एक भाई नै न्यू कह रख्या, भाई चमचागिरी बंद कर दे। पहली बात तो जो अपने बाप का बीज है ना, अपना नाम बता दे और अपना गाम बता दे। मैं तेरे ही गाम में आके मैं फिर बताऊंगी, मैं चमचागिरी कर रही हूँ या फिर मेरे अंदर इंसानियत है। भाई ना बालक नै न्यू कह दिया होगा, भाई म्हारे देश के लिए इसने जान कुर्बान कर रखी है, यहाँ बैठ कर ना तन्नै यहाँ दारू नहीं पीनी चाहिए, तो इसमें क्या गलती होगी? एक भाई न्यू कहवै अक वो एससी एक्ट लगाणा चाहिए, लगाणा पड़या और लगाणा भी चाहिए। नमस्कार दोस्तों, एनडी हरियाणा चैनल पर एक बार फिर आपका स्वागत करता हूं। काफ़ी कमेंट आने के बाद जो है ये वीडियो हमने शूट करनी पड़ी है और मैं उस गांव में भी जाऊंगा। और मैंने कमेंट पढ़े बहुत सारे, कुछ भाइयों ने मतलब ऐसे कमेंट बढ़िया भी कर रखे हैं, पॉजिटिव, एक आधा कमेंट भी ऐसा नेगेटिव कमेंट भी आ रहा। तो सीमा जी हमारे साथ मौजूद है। मदन हेड़ी गांव का मामला जो था, जहां पर वाल्मीकि समाज का बहिष्कार किया गया, मतलब उनका हुक्का पानी बंद कर दिया गया। तो बातचीत करेंगे सीमा जी से। मतलब इन्होंने कमेंट पढ़े थे और कमेंट का रिप्लाई देने के लिए कहीं ना कहीं हमें ये जो वीडियो बनानी पड़ रही है। सीमा जी, किस तरीके से देखते हैं जो वो आपने वीडियो डाली थी उसमें? हालांकि मैं इंटरव्यू तो कुछ और कर रहा था, लेकिन उसमें आपने बोल दिया था, पता नहीं था, मैं उस मामले की इतनी जांच नहीं थी, लेकिन अब इसकी जांच जो हमने करी तो कमेंट बहुत सारे आए हैं। क्या समझते हैं, मतलब वो जो कमेंट आए हैं उनके बारे में बताइए। देखो, वीडियो डाली थी हमने अपने देश के ऊपर, जो हमारे 28 शहीद हुए हैं, क्योंकि वो एक बेईमानी की लड़ाई तै मारे गए हैं। बात उस पर चर्चा चल रही थी भाई अपने और पराए की, तो बात चलती चलती भाई हमारे समाज के लोगों के साथ ऐसा हो रहा, तो वो हमने वीडियो में मतलब बोल दिया, बोल दिया। और ईब फिलहाल है ना भाई, हमने वीडियो का पर्पज यही था भाई, एक है ना जो कमेंट है ना भाई, उसका जवाब पहला देऊंगी, बाद में बात और करेंगे हम। एक भाई नै न्यू कह रख्या, भाई चमचागिरी बंद कर दे। पहली बात तो जो अपने बाप का बीज है ना, अपना नाम बता दे और अपना गाम बता दे। मैं तेरे ही गाम में आके मैं फिर बताऊंगी, मैं चमचागिरी कर रही हूँ या फिर मेरे अंदर इंसानियत है। चमचागिरी वो लोग करेंगे जिन्होंने मतलब दोनों कानी की बात करनी है। जो मैं गलत होगा उन्हें गलत कहवांगे, जो सही होगा सही कहवांगे। रही दूसरी बात, अब जो जस्सी पेटवाड़ है, वो उनका जो मदन हेड़ी गांव है, उस गांव का जमाई है। पहली बात तो मेरे जो वाल्मीकि समाज है भाई, थम किसे की कही होई और किसे की झूठी बातां पर ना चाल्या करो। आज जो थम सोशल मीडिया पर या वीडियो, पत्रकार नै बुला का, जितने भी हैं ये यूट्यूबर हैं, उन्हें बुला का भाई वीडियो गेर रहे हो थम। एक अंकल है, उस अंकल का नाम है, चल नाम छोड़ो, मेरे याद नहीं। वो अंकल अपने आप नै के साबित करना चाह रहे? अंकल, मैं आप नै न्यू कहूँ, इतनी बड़ी उम्र का हो रहा आप, आप युवा नहीं हो जो आप मैसेज दे रहे हो। आप अपनी 36 बरादरी का भाईचारा बना कर रखो, हम तो यही कहवांगे, और हम तो कहवें भी हैं और रखना भी चाहिए। क्या उन्होंने? वो ये कह रहे हैं बार बार, भाई म्हारा हुक्का पानी बंद कर दिया, म्हारा बहिष्कार कर दिया। ये कितनी मतलब म्हारे लिए, म्हारे तक भी यह गलत बात है। आप तो एक गाम में रहण आले हो, आपने तो गाम की गाम में या बात कह दी। और म्हारा जो जितना भी इस हरियाणा में, जितना भी इस दुनिया में भाई वाल्मीकि समाज है, न्यू सोच लो आपका नहीं होया, म्हारा हो गया। आप के साबित करना चाह रहे हो पब्लिक नै, दुनिया नै न्यू बताना चाह रहे हो कि हम इतने गिरे हुए आदमी, हम मान ले जो हमारे जमींदार भाई है वो हमनै धोरै नहीं बैठण दे रहे। और लेकिन है ना, एक और वीडियो आई है जो उसकी है ना, उसकी जो घरवाली है ना उस अंकल की, वो खुद ये कह रही है अक म्हारा कोई किसी नै बहिष्कार नहीं कर रख्या, किसी नै म्हारा हुक्का पानी नहीं बंद कर रख्या। वो उन जाटां के घरां में काम करण जावैं, जाटां के घरां तै लासी लेके आवैं। भाई थमे तो उल्टा काम कर रहे हो। और भाई फिर मेरे तै चमचागिरी, भाई इतना गंदा खून कोनी मेरा कि मैं चमचागिरी करण पै उतर जूं। हम तो जो कुछ कहवांगे इसी कह देंगे जिसी आंख में उंगली मार दी हो। जहाँ जाटां का कसूर होगा जाटां तै कहवांगे, जहाँ थारा होगा थारा कहवांगे। थारा कसूर है, सब तै पहला पहल थमनै कर रखी है, यानी कि जाटां नै कर रखी। कुछ लोग कहेंगे भाई जात पात नहीं करनी चाहिए। जात पात तो इन्हें फैला रखी ना। एक बात बताइयो, जब कोई हमारे देश के लिए अपनी जान कुर्बान कर दिया, के वो न्यू कह का लड़ रहा था, जो हमारे वो था, बॉर्डर था, हिंदुस्तान और पाकिस्तान की सीमा थी वहाँ, हाँ, हमारे देश का जवान है जो वहाँ लड़ाई लड़ रहा, वो ये कह कर नहीं लड़ रहा अक मैं जाट के लिए लड़ूंगा या फिर मैं वाल्मीकि समाज के लिए लड़ूंगा। हम वाल्मीकि समाज से बिलोंग करते हैं भाई, वो वाल्मीकि समाज है ना, एक वहाँ खड़े होकर न्यू कोनी कहता अक भाई मैं जाटां के लिए लड़ाई नहीं लड़ूंगा, मैं तो वाल्मीकां के लिए लड़ूंगा। तो जो हमारे देश के लिए शहीद हो रहा, हम तो कति दूध का दूध और पानी का पानी करांगे भाई। किसे का मिर्ची लागते हो, मैं वो कोनी हूँ, अंसल कोनी हूँ मैं, जो अंसल क्या कंसल है, मैं वो कोनी। अपने जाति के मतलब साथ नहीं हो। मैं तो विरोध कर रही हूँ, मैं तो कति डट का विरोध कर रही हूँ, करूंगी रे, मेरा पूंजड़ पाड़ लो भाई, हम तो करेंगे, जो हकीकत है वो करेंगे। क्यों करया इन्होंने इसा काम, क्यों करया? फेर उन्हां जाटां नै टारगेट बना रहे हैं। अपनों का भी तो साथ दे। ना, हम नहीं देते। मैं तो खुद के जामे का नहीं, हम तो गलत काम में साथ देंदे, हम नहीं देते हैं, हम गलत को बढ़ावा ही नहीं देते। गलत क्या करया? सब तै पहले तो गलती बताऊंगी, देख, मन्नै ये एक भाई नै कमेंट कर रखा था, भाई आप है ना पूरी वीडियो देखो। मन्नै पूरी सारी वीडियो देख कर ना, मन्नै जो इनका जमाई है उसकी भी वीडियो देखी, वो विधायक बाद में और इनका जमाई है वो पहला, ठीक है। जो हकीकत होगी उसनै कहवांगे, चाहे भाई चाहे तो सारे देश के स्यामी कहवा लो, हम जिब भी नहीं डरती मैं तो। जो हकीकत होगी उसनै कहूंगी, जो गलत होगा उसनै कहवांगे, जो सही होगा उसनै कहवांगे। जो सब तै पहला तो गलत बात या भाई, उनके जो हमारे जो प्रतिमा लगा रखी है, जो हमारे देश के लिए शहीद होया था, उसके ऊपर है ना, ना कोई भी मान ले, ना तो न्यू कह रखा भाई जाटां का यू, ना ये मान ले वाल्मीकां का, किसी का भी नहीं, एक सिर्फ देश का जवान है वो। और जिस इंसान नै देश की सेवा कर दी ना, और जो उस्से की इज्जत नहीं करते ना, हमनै तो फिर डूब कै मरण का किते राह भी नहीं पांदा। जब हम अपने देश के जो रक्षक हैं हमारे, तो हम उन्हें की नहीं इज्जत करेंगे, तो फिर हमारा इंसानियत हमारे अंदर नहीं, हमारे अंदर इंसानियत। तो उसनै भाई नै बालक नै न्यू कह दिया होगा, भाई, म्हारे देश के लिए इसनै जान कुर्बान कर रखी है, यहाँ बैठ कर ना तन्नै यहाँ दारू नहीं पीनी चाहिए, तो इसमें क्या गलती होगी? मैं उसके गाम में जाकर कह दूंगी, चाहे मेरे खिलाफ मेरा समाज बिल्कुल हो जियो। मैं न्यू कोनी डरती हूँ कि भी मेरे खिलाफ हो रहे हो, हो रहे हो भाई, मेरा कौन सा थम भात भरण तै नाट जोगे? तो उसमें तो बहुत सारे 200-250 कमेंट, मतलब 300 कमेंट। चाहे मेरे लेखा तो 1 लाख कमेंट कर दो, मन्नै कोई दिक्कत नहीं है, जो हकीकत होगी वा कहवांगे। रही दूसरी बात, जमाई वो सिर्फ जाटां का नहीं था, जमाई वो पूरे गांव का था। और जब तमनै उसका समर्थन कर दिया, तो फिर उसनै बीच में क्यों ल्याओ? चाहे तो जमाई सब का अर चाहे फिर एक का भी नहीं, अर जब थम जात पात पे भागे, फिर तो थारे बीच में कुछ रहा ही नहीं। जमाई तो न्यू कहा करा, जमाई अर बहू का भाई तो साझला हुआ भाई, सबका हुआ। और हम जितनी इन दो रिश्ता की इज्जत करांगे, इतने हमारे, मतलब बाहर तक भी हमारे प्रचार होंगे, क्योंकि हम जमाई की, चाहे वो कोई सी भी कास्ट का जमाई हो, हम उसे के सिर पर हाथ धर का, उसे का आदर मान रखांगे, हैं? भाई, थारा जमाई था, तमनै बढ़िया करया, इज्जत राखी, फिर ये जमाई नै क्यों घसीटो थम बीच में, क्यों बुरा करो? जमाई तो जमाई है भाई थारा, सबका जमाई है वो। कुछ लोग कह रहे भी आपको मतलब नॉलेज नहीं है वहाँ की पूरी कि अभी क्या। हाँ, मन्नै नॉलेज है भाई, मन्नै देख ली, नॉलेज है मन्नै। वो जो भाई न्यू कह रहा ना नॉलेज नहीं, मन्नै नॉलेज है। म्हारा उई धोळे कोनी आया, म्हारा समाज के कामां में ही आए हैं। जहाँ गलत है तो गलत कहवांगे, कति रुक्के मार का कहवांगे। अच्छा, कुछ लोग, आपने वो कहा था भी मकान के बारे में आपने अपील करी थी। मकान के बारे में मैं बताऊंगी। मकान के बारे में मेरे गांव में 300 आ रहे नोटिस। उसमें ना हमारे जो गुज्जर हैं उनके भी आ रहे, जो वाल्मीकि हैं उनके भी आ रहे, जो जितने भी बाडी लुहार सुनार सब के आ रहे। तो उसमें मान ले न्यू बता दो, जाटां नै कड़े तै उनके गेला जाती कर दी। जाटां का उसमें क्या आता है? अब यह सोशल मीडिया पर यही तो बात चुभ रही है भाई, आप बेमतलब तै क्यों अपना भाईचारा खो रहे हो गाम में? अपना भाईचारा क्यों नहीं बना कर रखते? इन बातां में न्यू बताओ। अब मैं चली गई, मैं एक छोटी सी बात लगा लो, मैं उस गाम में चली गई, मैं अपनी कास्ट के धोरै खड़ी होकर और जाटां तै मान ले न्यू टारगेट बनावांगे, के साबित कर लेंगे हम? जो पंचायती आदमी होगा ना, हम वो आदमी कोनी है, अक बळ रिया तो तेल गेर दे। हम तो उसनै बुझाण की कोशिश करांगे, हम तो भाईचारा जोड़न का काम करेंगे। भाई कह रहे कि भी सीमा है कौन, मतलब क्यों इंटरफेयर कर रही है? कौन? कह लेण दे, क्यों भाई, करेंगे, करेंगे, हम तो करेंगे, करेंगे भाई। हमने तो ठेका ले रखा पूरे समाज का, पूरे देश का, जहाँ गलत बात होगी ओड़ै बोल लांगे, कति नहीं हटदे। और भाई जौन से ना हंगाला का कुछ करना हो बताओ भाई, गाम भी थारा, नाम भी थारा, ठिकाना भी थारा, उड़ै आवांगे। मतलब सही, मतलब ये गलत नै गलत कहवांगे, कति नहीं हटदे। क्यों करया थमने ऐसा काम? क्यों तो थमने पहले हर एक भाई न्यू कहवै अक वो एससी एक्ट लगाना चाहिए, लगाना पड़या और लगाना भी चाहिए। लगा लो ना भाई, फिर थारी जात बढ़ती हो तो इस एससी एक्ट तो लगा लो। थारे भाईचारे में जहर घुलण लग रहा, लगा के देख लो। उसमें लगाया था, बुढ़ाना गाम में लगाया था एससी एक्ट, माला गल गई ओड़ै, जूते पिटन लग रहे। अच्छा, क्यों लगाया एससी एक्ट? मतलब कि किस कारण, किस बात पे लगता है एससी एक्ट? एससी एक्ट इतना न्यू बेरा ही ना कि भाई एससी एक्ट तै हमारा भाईचारा खत्म हुआ है। क्यों लगाओ भाई? थारा बालक बालकां का रोला था, उसमें ना तो उनके जमाई का रोल है कुछ भी। जो उनका जमाई है जसी पेटवाड़, आज विधायक बन रहा भैया, बहुत अच्छी बात है। किसी का न्यू कहा करा, जमाई, बहू का भाई, हमारी बेटी का भाई, नाम ऊंचा हुआ है। एक उन जाटां जाटां का नाम नहीं ऊंचा हो रहा। जो वो लड़की उनका ब्याह किया, वो तो पूरे गांव का, पूरे गांव गुआंढ का नाम बढ़िया हो रहा। भाई, म्हारा जमाई विधायक की कुर्सी पर बैठा। हाँ, काम भी करवा है नहीं, काम भी करवावेगा। और जमाई का तो हाथ पकड़ का काम करवा लो। मानो इस बात नै तो। तो फिर उसमें उसनै जमाई नै क्यों घसीटो भाई थम? अर थारा आपसी रोला, थारी लुगाई खुद ये कह रही है, भाई, म्हारा कोई भी बहिष्कार नहीं हो रहा, ना म्हारे तै कोई लासी का लड़ता नाट रहा। भाई, थारी टंकियां में नाज ना हो, हम आवां, हम देखां भाई, गांव वाले थारे तै क्यों नहीं नाज दे रहे, क्यों नहीं थारे तै दूध दे रहे, क्यों नहीं थारे तै लासी दे रहे? अरे, जब थम सुबेरे उनका उठ का काम करण जाण लाग रहे, थारे तै लासी भी दे रहे, दूध भी दे रहे, थारे तै इज्जत दे रहे, कुर्सी पे बैठी है उसके घरवाली, जो रामनिवास है, पता नहीं क्या नाम है उसका, उनके घरवाली कुर्सी पे बैठी है जाटां के घर में। अच्छा, अच्छा, इधर से, हाँ। तो फिर बहिष्कार कहाँ हो गया उनका? तो क्यों जहर घोल रहे हैं? कंसल जैसे क्यों है का इस जातवाद नै बढ़ा रहे हैं? मैं रुक्के मार का कह रही हूँ भाई, नाम लेकर कह रही हूँ। भाई, तू पढ़्या लिख्या, बढ़िया इन तै राय दे, भाईचारे नै एक जगह बिठाओ। अगर तो उस गांव में पहुंचा, तो भाई, इनकी तो चल बुद्धि खराब हो रही। हाँ, मतलब, हैं? बसाने की काम। आप बैठो, आप सारे नै इकट्ठे करो भाई, जहाँ म्हारे की गलती, हम खड़े होकर गलती मानने ला, मैं मानूं, म्हारे की गलती है। ये नहीं है भाई, हम जाटां कानी हो रहे हैं, भाई, मेरे ऊपर कोई भी कमेंट, भाई, इतनी भी बोधी ना लाइयो थम। और जो गलत है, गलत नै गलत कहूंगी, सही नै सही कहूंगी। भाई, जाट सही है तो सही है, इब उन पर पीले पंजे का उनका के कसूर है? जब नाजायज कब्जे में बैठे, मेरे गांव में 300 आ रहे हैं, मेरे आधे परिवार के आ रहे हैं, मेरे जो समाज का, मेरे आधे परिवार का, जो हम एससी समाज में आवां, आधे तै भी ज्यादा घर आ रहे म्हारे, और जिसमें कम तै भी कम 15-15, 20-20 लाख रुपए लगा रखे मकानां पे, तो वो हम गुजरां का नाम ले देंगे? नहीं ले सकते ना हम। सरकार का काम। सरकार का काम है, जिसमें पीला पंजा लग गया तो चलेगा भाई, उसको कोई नहीं रोकता। उसमें क्या नाम है, ये मोखरे में भी तो जाट हैं, मोखरे में जाटां नै करवा दिए उनके घर। नहीं, बहुत सारी जगह चल रहे हैं, मतलब, लीगल तरीके से जो। हम तो न्यू कहां भाई, अपने भाईचारे नै सुथरी तरियां राखो। अच्छा, उनका पानी, मतलब, सब पानी पुनी बंद? कुछ नहीं बंद कर रखा, कुछ भी नहीं बंद कर रखा। सारी वीडियो देखी हमने, हमने सारी वीडियो देख कर ना, और जब आज दोबारा थारे एक भाइयां के कमेंट आए ना, जोन से के, जोन से दो तीन कमेंट आ रहे ना भाई, रिप्लाई दिया, कति कोनी हटते हैं। क्या कह रखा है कमेंट में? एक भाई ने तो न्यू कह रखा, बढ़िया करया, एससी एक्ट लगवा दिया। भाई, कौन सा पद मिल गया था हमने एससी एक्ट लगवा का? अपना भाईचारा खराब करया। जो भाईचारा थारा मीठा ही था, वो नहीं रहा भाई कति भी। ठीक है, और जो एलिगेशन थम लगा रहे हो झूठे, भाई ना तो म्हारे घरां पर वो लगवा दिए, पीला पंजा लगवा दिया भाई। जो ये तो टैग है इसका सरकार का, जो भाई मान ले जिसके उस पर पीला वो लग गया, तो वो न्यू सोच लो भाई वो सरकार के अंडर में घर है। तो उसमें भाई जाटां का के कसूर है, बता? बिल्कुल, बिल्कुल। और चमचागिरी तो है ना मेरे भाई, तो मेरे तै नाम बता दे, गाम बता दे कड़े का तो। अच्छा, एक ही कमेंट आया मतलब इस चीज का? दो आ रहे हैं, एक तो मेरे तै तो न्यू कहा, भाई चमचागिरी करनी बंद कर दे। भाई चमचागिरी थम करते होंगे, मैं किसी के बाप की दबैल नहीं हूँ, चमचागिरी करूंगी और बोलूंगी भाई, जहाँ गलत होगा गलत बोलेंगे, जो सही होगा सही बोलेंगे, ठीक है ना। तो जाट मेरे घर में दाने गेर का जांदे, और ना भाई थमने मेरा फूलां के हार घाले, ठीक है। और जो गलत हो थम गलत कहांगे, हम तो एक जाण है। जो खुद का आदमी म्हारा, मेरा खुद का आदमी भी गलत करेगा ना, तो गलत वीडियो घेरांगे भाई, कति कोनी हटदे हैं। ये कह रहे भई आप वहाँ फिर जाते क्यों नहीं, आप उस गाँव में? चले जावांगे, के जानना कुछ, वहाँ तलवार चल रहा है, गोली चल रहा है, वहाँ भी म्हारा भाईचारा है। चल जावांगे, चले जावांगे, क्यों नहीं? बहुत सारे कमेंट आ रहे थे, आप, मतलब, आप जाओ वहाँ पे। हाँ, कोई बात नहीं, चले जावांगे। थक गई। जानने के बात है। अच्छा, अच्छा, छोड़ दो। जानने के बात है, जावांगे। बैठ जाइए जी, मैं कहूँ। पर लेकिन है ना, हम ये न्यू कहां, हम तो सिर्फ एक बात जाणां भाई, जो म्हारे तै मान ले कुछ भी ऐसा शब्द यूज कर रहा, जाति सूचक शब्द यूज कर रहा, भाई, अपनी वो खुद की जबान गंदी कर रहा, हमारा कुछ नहीं बिगड़ता। और जो हम ऊपर वाले ने बना रखे हैं, उरा हमारी जात पात बट रही है, उसमें चाहे हम धरती में सिर मार मार का मर ल्यां, उसने हम भी खुद भी नहीं बदल सकते। इब हम अपने कागज जाटां के बनवा ल्यां, बामणां के बनवा ल्यां, गुजरां के बनवा ल्यां, लागू हो जाएंगे? नहीं हो सकते। अरे नहीं, अपनी जाति में सब ना करो। और क्यों हम क्यों लुकां? हमारा तो सीना चौड़ा, म्हारा तो सीना चौड़ा भाई। और 36 बरादरी म्हारी ममता करे। और जोन से के दरवाजे आगा जावां उड़े तै हमने एक बात बताइयो, हम गरीब लोग हैं, बाजीबर म्हारे धोरै दाणे कोनी होंदे खाण नै, हम जिमीदारां कै चले जावां, भाज का दे दे। म्हारा गर्व नहीं म्हारे ऊपर। भाई हम इतने हैं भाई, म्हारी ममता करे, म्हारा दर्द ऐसी चीज मिल जे। अच्छा सीमा जी, आपसे मतलब वो बहुत सारे लोग कह रहे भाई, अब उनके गाँव में कोन जाती, मतलब अगर कांटेक्ट करना चाहे भाई, अब अगर जाओगे, मतलब जाना कि हाँ, बुलाएंगे तो जावांगे, बिल्कुल नहीं हटते। डर तो नहीं आपने मतलब? क्यों डर लागेगा? अकेली जाऊंगी और बोलो। तो वो जो क्यों डर लागेगा मन्ने? तो अपने समाज के लिए जाओगे या किसके लिए जाओगे? मैं तो, मेरा समाज कोई नहीं है, मेरे तो 36 बरादरी है भाई। हम तो न्याय की कहण जावांगे, बुलांदे हो बुला ल्यो, अर ना अपने घरां आराम तै। हम तो न्याय की कहवांगे, खड़े होका कहवांगे, अर कत्ती नहीं डरते किसी तै भी। तो आप अपना वो तो दे दो। जो जाटां का कसूर है, जाटां नै कहवांगे, जो इनका कसूर है, इन तै कहवांगे। पर लेकिन है ना, फिलहाल है ना, सिर्फ एक ही कसूर था भाई, जिस तरह ना भाई बालक बालकां की लड़ाई होगी थी ना आपस में भाई, म्हारे जो जाट समाज का है ना, जो भाई ज्ञानी ध्यानी है, बड़े बूढ़े, वो बहुत, मतलब, मन्नै है ना खूब देख लिया इनका, बहुत ज्ञान की बात कहवैं, ये सुलझाण की बात कहवैं। भाई, मैं अपने चाचे ताऊआं तै न्यू कहूँ भाई, इस बालक का सिर फोड़या ना, थम अपनी बात ना अपने गाम में ही रखते, पंचायती फैसला कर लेते। अच्छा, आपसे मतलब अगर बात करना चाहे कोई, मतलब नंबर दे सको अपना? हाँ, दे देंगे। बोल दो अपना। 9350177038। चलो भाई, जो भी भाई का है ना भाई, अगर ऐसी बात नहीं है भाई, सीमा जी ने मतलब अपनी बात रखने का, मतलब अपनी बात रखती हैं और पूरा अधिकार भी है सबने, और ये समाज के लिए जब काम भी करती हैं, और मतलब जो किसी भाई नै अगर ऐसा लगता है भई वो भाई से बातचीत करे, क्यों सीमा जी? हाँ, कर लो। हाँ, बाकी आपने क्या लगा भाई, कॉन्टैक्ट नंबर मैंने इसलिए दिया कि जिस भाई ने अब अगर नो है करो, कोई दिक्कत नहीं है। जो गाम में भी जाए पीछे है ना, मन्नै किसी का दबाव नहीं है। अक भाई, मेरे समाज की गलती है तो मैं मेरे समाज कानी तै नू बहादुरी दिखाऊंगी, आ जाओ भाई, लठ ले रहे हम थारी खातर। क्यों? हम तो, मैं कंसल कोनी हूँ। आज भी मैं अपने भाई नै नू कह रही हूँ, भाई तू पढ़्या लिख्या, बहुत बढ़िया डिग्री ले रहा, तो एक समाज नै ना बढ़िया आईना दिखा, जिसमें हमारा भाईचारा बण्या रहवै, म्हारे गाम राम में आग ना लागै। भाई बुझाण की बात करो, बाई चांस भाई चल बालक बालकां में झगड़ा हो गया, कोई बात नहीं, बालक बालक भाई नया खून है, कोई नहीं हो गया। तो अपने जितने जो भी हमनै बुलावै भाई, अपने चल भाई, हम मान्या भाई तू ज्ञानी ध्यानी है, तन्नै बुलावैं लोग। भाई जहाँ भी जावै ना तो एक बात सुलझाण की करया कर, भाईचारे की बात करया कर, बैठ का बात करया करो। और ये नहीं है भाई ये कर दिया, वो कर दिया, वो कर दिया। इन बातां में सिर्फ है ना भाईचारा बिगड़ै। और एक है ना गाम में है ना एक डोल खड़ी हो जाएगी, अक भाई नूंगा तो ये है अर इंगा हम। चलो भाई, कमेंट हम नहीं चाहते भाई म्हारा भाईचारा अलग रहवै और इनका अलग रहवै। चलो भाई, मैं कहना चाहूँगा अपने पीछे से, तो जो भी कमेंट करके आप बात कर सकते हैं भाई, कमेंट में अपने जरूर, मतलब हम कमेंट देखें भाई, ऐसी बात नहीं है, मतलब ज़्यादा तो नहीं देखे, लेकिन सीमा जी ने सारे कमेंट देखे, आप भी कमेंट करके जरूर बताना। और ऐसी बात होगी तो भाई वहाँ देखेंगे, जाएंगे, मैं भी जाऊँगा कवर करने के लिए भाई किस तरीके क्या माहौल है। फिलहाल अभी जो मामला चल रहा है, आतंकवादी ने जो हमला किया उस पर मैं कवरेज कर रहा था, इसलिए जा नहीं पाया। तब तक के लिए नमस्कार, जय हिंद। जय हिंद।